सबसे पहले हम एजा उपस्थित अपन भाई बंधु बुतरू सबके, बहन सबके नमन करही, अपन मगधी माय के नमन करही और हमार साथे मंच पर बैठल जे हथ सब कलाकार बंधु उनका भी अभिनंदन करही। बड़ी सौभाग्य की बात है कि यहाँ मगही चौपाल रखल गेल है और बड़े दिन से हमार मन में लालसा भी हल कि क्षेत्र जो है हमार बगल में है। पहले हम जहानाबाद में रहल, सब हमार टीम के साथी हथ, तो हमारा राष्ट्रीय कवि संगम अरवल के अध्यक्ष भी बना देवल गेल है। तो एक निहोरा कर रही अपने लोग से कि मगही, हिंदी, अंग्रेजी, हम अंग्रेजी के टीचर भी ही, तो अंग्रेजी साहित्य जो भी साहित्य से संबंधित लोग हथ, कलाकार हथ, उनका से निहोरा है कि मगही के बढ़ावेला, अपन साहित्य लेखनी के बढ़ावेला, हिंदी में होवे, मगही में होवे, संस्कृत में होवे, संपर्क में रहूं। हमार बगले में घर है मठियापुर, जे लोदीपुर मठियापुर बगल में है और हमेशा कार्यक्रम हम लोग करावित रह। अभी रामध्यान बाबू के एगो प्रोग्राम ला आग्रह आयल है कि हमनी वर्षा होला के बाद अरवल ब्लॉक पर एगो कार्यक्रम रखल जाए। अभी रामध्यान बाबू कहलन है हमनी सबसे कि हमने अगर मगही के प्रचार करल चाही थी, आंदोलन के रूप में तब्दील करल चाही थी, तब वर्षा के बाद ब्लॉक पर एगो बढ़िया कार्यक्रम रखल जाओ। तो हम अपन टीम से कहम कि भाई हमनी आश्वस्त करेंगे अपने लोग सबके भी कि कार्यक्रम लगातार चलते रहत। आज यहाँ, कल वहाँ, परसों वहाँ, मधुशर्मा में हमनी हली, आज बदासी में ही। तो हम चाहब अपने नए नए लइकन से, बुतरू से, जे लिखे पढ़े वाला लोग हथ, गायक हथ, सबसे निहोरा करब, आग्रह करब कि अपने मगही में लिखूं, मगही में गाऊं और शादी ब्याह जो कार्यक्रम हुए उसमें हमनी के बोलाऊं, कलाकारन सबके अपन मगही भाषा के जन आंदोलन में डालूं। अब जन आंदोलन की जरूरत है। अब हमने बड़े दिन सहली, अब ना सहबई। मुखिया के चुनाव अभी थे, मुखिया जी आवत, वार्ड सदस्य आवत, सबके कह दूं एक सिरे से कि भाई मगर के हमनी आदमी ही सब भाषा चढ़ल जाई थे, मैथिली बढ़ गेल, भोजपुरी बढ़ गेल, अब मगही ला कोई कुछ बोलते न है, तो ई न्याय हुई थे कि अन्याय हुई थे? अपने ही लोग बोलू, न्याय है कि अन्याय है? ये अन्याय है। हमने ना समझी थी अपन महत्व, अपन महत्व ना समझी थी। अपन बाल बच्चा के मगही में पढ़ाऊं आ एक विषय इंटर में मगही जरूर रखवाऊं। बतेबे करलन है, बहुत वैकेंसी आई थे। सरकार के जो शिक्षा नीति है ओकरा में आ गेल है कि क्षेत्रीय भाषा में 1 से 5 तक के पढ़ाई हो। पहले अगर हमने पढ़ाती है मगही में तो आके बीओ साहब या गांव के लोग कहते, का मास्टर साहब एकदम पगलाले हूँ का जी, इ लड़कों ने कौची सिखाबो हूँ, हिंदी में पढ़ावेला, अंग्रेजी में पढ़ावेला, पढ़ाई तो हम मगही में। अब ना कहतन, काहे कि अब उ समझ गेलन है, सरकारों समझ गेले कि बिना एकर जग पार न लगत। अब हमने लजाई थी, शरमाई थी अपन बोले में, अपन बात कहे में, अपन भाषा में कहे में। अपन मायला हमने ना कुछ करी थी, दूसरे ला सब कुछ करी थी। अंग्रेजी में खर्चा करके, हिंदी में खर्चा करके पढ़ावी थी। अब बीपीएससी के एग्जाम हुई थे तो इतना कट हो जाई थे 90% कि एको मास्टर न हुई थे, बाहर के आगे सब मास्टर बन जाए थे, आ हमने भकुआल के भकुआले रह जाई थी। तो का हमने भकुआले रहम? ये हमनी के पिछड़ेपन के कारण बनी थे। अब मौका आयल है जोर से धक्का लगावे के। अजय आवत पहले यही सवाल करल जाए, ये बताई अपने कि मगहीला केनो लोकसभा विधानसभा में चर्चा कैली है? देख हम नेता सब एहो मानसी जी है तो मगहिए में बोला है सब जगह, तब बोले से अब काम ना चल तो नेताजी अब आवे पर तो एकदम सीमा पर, अब मगहीला गोली चलावे पर तो, कपन बांधे पर तो लड़बुआ हमनी, अब हमनी सुतबुआ ना, अब बड़े दिन सुताला झाप झाप के लड़ा। तो हम आग्रह करब अपने लोग से कि हमनी एकदम अब तैयार हो जाए। यही ला हमनी रण क्षेत्र में बिगुल बजावी थी। रण क्षेत्र में जब बिगुल बजे है तो सेना सब झूमे लगे है और तब जाके युद्ध में रत हो जाए है। हम अपने लोग से आग्रह करती, निहोरा करती, विनती करी थी कि आई हमनी के साथ निभाई। और जैसे सूरीनाम में, ऑस्ट्रेलिया में, आ कहबे कर अलबेला जी के हमारे भोजपुरी औरत है तो भोजपुरिया ना छोड़ा हत। का खेलू जी, कहाँ जब हूँ जी, यही बोला हत, मघी में न ऐलन। तो हमनी अगर भोजपुर में जाई थी तो हमनी कहा भोजपुरिया बोलम, हमू अपन मगहिए में बोलम। एकरा अपनावे पड़त, बेटा बेटी के सिखावे पड़त कि देख अपन भाषा के सब जगह बोला, ट्रेन में, स्कूल में, जहाँ जहाँ कार्यालय में जाई था वहाँ सब जगह लड़ा और अपन भाषा ला मरा, अपन भाषा ला कफन बांध। आ सब बचपन से कही थी कि भाई अब तू तो नयका पीढ़ी है, तोहनिए पर तो सब नाज है, तोहनी पहला शुरू करो मगही। जहाँ दिक्कत है यहाँ नंद किशोर विद्यार्थी जी करपी में हथौजा भी पढ़ाई हुए थे, अछुआ में भी पढ़ाई हुई थे, मगध यूनिवर्सिटी में भी पढ़ाई हुई थे। आ जहाँ दिक्कत है हमनी के सब संपर्क सूत्रे अपने लोग संपर्क करम, एडमिशन हो, पढ़, आगे बढ़। एगो और कहानी कह रही थी, जा जितना नाल बजावी था, झाल बजावी था अलबेला जी हमार तो संगीत के डिग्री ले लेलन, आज मास्टर +2 में हो गलन। हम अंग्रेजी पढ़ते पढ़ते 1 2 5 में मास्टर होली। तो सोच कितना पीछे ही संगीत के डिग्री ले ले लोग, उ समझदार हलन, मघी के डिग्री ले लन समझदार हलन, नौकरी मिल गेल। अब 50,000 गटागट गिनी था। तो का हमनी इतना भूचड़ ही, इतना मगहियन भूचड़ हो गई। अब मगहियन के तेज हो गए समय है, अपना पर गर्व करे के समय है। तो अब जो है हम अपन एगो गीत अपने लोग को सुनावी थी, मगहिए के गीत है, बहुत बचपन में हम सुन ली हल। अभी थोड़ा सा गावे दे, मगर ताल मिलत तो मिला। हाँ तो गीत है कि एगो औरत के शादी होके आयल है और शादी होके आयल है तो ओकर पति कमाए चल गेल है, अगहन में गेल है। अब देखा दर्द कैसे ओकरा है, वो लौट के नायल है त कैसे ओकरा कही थे, तनी एकरा सुन लेम। एकर पहले एगो सुना दही, एगो हाथ से है हमर घरनी, एकर बाद ई गीत हमने सुना देम अपने के। हाथ घरनी हमर गोरगार, हाथ घरनी हमर गोरगार, आ देखे सुने में सुथर हथ। हाथ घरनी हमर गोरगार, देखे सुने में सुथर हथ, आ बान छान में पका डडेहल, आ गिरह बाज कबूतर हथ। हाथ घरनी हमर गोरगार, देखे सुने में सुथर हथ। जब द्वारा पर कोई आ जाहे, जब द्वारा पर कोई आ जाहे, सिहकल सिहकल घर में जाही। जब द्वारा पर कोई आ जाहे, सिहकल सिहकल घर में जाही, आ तनिक चाय बना दहो, इतनो कहे से शर्माही। सिहकल सिहकल घर में जाही, आ तनिक चाय बना दहो, इतनो कहे से शर्माही। हाथ घरनी हमर गोरगार, देखे सुने में सुथर हत, बान छान में पका डढल, गिराबाज कबूतर हत। आओ कुछो कही, आओ कुछो कही त चढ़लो अगिया बुझा देहत। आओ कुछो कही त चढ़लो अगिया बुझा देहत, आ कल छुल दे धमका देहत। हाथ घरनी हमर गोरगार, देखे सुने में सुथर। तो ये चरित्र चित्रण है, बहुत हुआ थी कड़ा पानी के तो इसने थी। अब तो सहेला हमरे ना काम है, सबके हंसेला काम है, हमरा सहे के काम है। तो हाँ पक्का भोजपुर आरा के बगल के। तो चली एगो गीत हम सुना दही अपने लोग के। तो का कही थे औरत बड़ी जार से बेजार होले, तो कही थे कौआ उचरे पनिया सर के, कौआ उचरे पनिया सर के अगिया भर कहे हो, अगिया भर कहे आवे लागी हत सजनवा पामा, अखिया फर कहे आवे लागी हत सजनवा, अखिया फर कहे आवे लागी हत सजनवा। माघ बीतल फागुन बीतल चैतो बीतल हे हो, माघ बीतल फागुन बीतल चैतो बीतल हे, उनकर पत्थर कर जवाना तैयो फसल है, उनकर पत्थर कर जवाना तैयो फसल है, उनकर पत्थर कर जवाना। आवे लागियत बोला मुआ बामा अकिया फर्क है, अबे लागियत बोला मुआ बामा अकिया फर्क है। जाए थे जनली पड़ोसियों से कहली, जाए के थे जानली पड़ोसियों से कहली, सबे सुनलक सबे कहलक हो, सबे सुनलक सबे कहलक चिट्ठियों देलिए उनकर पत्थर कर जवाना तैयो फसल है, उनकर पत्थर कर जवाना तैयो फसल है, उनकर पत्थर कर जवाना तैयो फसल है, तारा पत्थर कर जवाना। तारे अगिया धर को ऊपर से पनिया पड़ हे, तारे अगिया धर के ऊपर से पनिया पड़ हे, तारे अगिया धर के ऊपर से पनिया पड़ हे। जाए के तो जानली पड़ोसियों से कहली, जाए के तो जानली पड़ोसियों से कहली, नाना दी से कहली नाना दोस्तियों से कहली, नाना दी से कहली नाना दोस्तियों से कहली, सबे सुनलक सबे कहलक है, सबे कहलक सबे सुनलक चिट्ठियों देली है, उनकर पत्थर करे जवाना कहियो फजल है, उनकर पत्थर करे जवाना। अब कीजिए ऐतन सैया हो, अब कीजिए ऐतन सैया जाना देवे घूर के, अब कीजिए ऐतन सैया जाना देवे घूर के, रोके कहवे धोके कहवे हो,